छुट्टी लेके आवा तारे घर तया टेलीफोन ए में खेसारी भैया गल रहलन का बेस पर होल बा त हम तए थी मुदले रहनी पियरी माटी से सूरजा मुन खोले काटी से लेकिन दुल्हा खातिर कहे कता कैसे कि जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्ही के समझ भिन के जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्ही के समझ भिन के दुल्हा दुल्हीन के हो समझी रौरा का लागो दुल्हा राजा रौरो दुल्हे राजा लगो अच्छा दुल्हे राजा के तरफ से आयल बटे हम यही तो चक्रिया गइल बना रही दीनानाथ पूछा तनी जे हमरा और का नाम होते यहाँ के कहत नहीं दुल्हे राजा लेकिन खैर कोनो बात ना ना रहूंगा मैं दोस्त बनाऊंगा मैं दोस्त दुल्हा के तरफ से बड़े बड़े पुरस्कार जोड़ी सदियों तक चले दुल्हा दुल्हीन के हो समाधि समाधि दुल्हा दुल्हीन के हो समाधि समाधि जोड़ी बनल जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हीन के समझ समझ समझीन के ठीक बा घींच घाच के करी होंगे जगह बाजत का कर घींच कर क्यों तो करे अब का कइल और कहे के बा का का दुल्हा का जुटल बड़ा सभाई संगतिया दुल्हा का जुटल बड़ा सभाई संगतिया और जगमग करे व्यास जी राउता नक्षत्र पर ले कौन जगहिया है बनवारीपुर जगमग करे बनवारी के धरतिया जगमग करे बनवारी के धरतिया हमने कहना ये अर्जी करब जा जे दुल्हा लोग के दुल्हा के दुल्हन के जोड़ी बना रहे कि सभे खुश रहो सभे खुश रहो दुल्हा के घर के और जिरहु पर सभे खुश रहो दुल्हा के घर के और जिरहु दुल्हा जी के नाम पर गीत भइल अब समय के अनुसार
ब्याज जी कने जब 30-30 मिनट के समय मिलल बाटे हाँ 30-30 मिनट में सुमरन वंदना गा ले के बाटे हाँ 30 मिनट बढ़िया पूरा ले रही हरोरा यहाँ 1 घंटा के 30 मिनट कहले जब ए हमरा इतना समय लेता ने जवना बेरा मोछदारी ना आयल होई हाँ तवना बेरा कितना समय लेत हो बहुत बहुत हम तो कुछ बोलो ही नहीं चाह बाप रे बाप लेकिन सच में हमने के रौरा लोग के कुछ बोलल चाहत नहीं खीसन बोलो के मन नहीं करता मिला जुला के ये बेटर बा ये मैटर बाटे ना तो बोले के रही तो कबे ना बोल देले रहते तुम रोवे लगता लो दाढ़ी मोछे ना होई तो गिरी से काम हो जात अरुण राय जी की तरफ से अच्छा नहीं हो कोने फिक्स नहीं कर बड़े बड़े आशीर्वाद ना रही लोग के करो चरण में बार बार लगे रहे खैर कोनो बतना वालों के बातें अलग हटे हमरा में फिक्स ये बहु भोज के कार्यक्रम हटे हां तो होली का सीजन चलता हां ना जी हां जी होली का सीजन चलता टे हां तो ठंडी के मौसम बाटे हां होली के सीजन में अगर होली ना होखे हाँ तब बुझाई जे गौनैया सफा सुत गइल बिया हां जी सेट्टे ना देवे के चाहे वाह वाह एगो ऐसा नहीं मेहरारू के मेहरारू के जय ऐसा नहीं मेहरारू के हाँ पति प्रदेश पति जी पति दाढ़ी बनावे वाला ना ना कपार हम करियो चाय पति ठीक कहता ऐसा नहीं मेहरारू के पति प्रदेश बने हाँ मेहरारू अपना राजा जी के लगे फोन धरावे खातिर हां देवर के लगे गए रहे हाँ देवर से मोबाइल मांग के हाँ फोन धरा के ए नेहल जी डिस्टर्ब ना भैया डिस्टर्ब ना इतना डिस्टर्ब भोला जी देखो चूतर पर मार दे ब्यास लोग यही खातिर जरी जरी बैठेला बताई ना अगर बैठ सोचला लो जो कैसे गौनैया बिगड़े लागे मार के गाड़ तोड़ दे ऐसा नहीं मेहरारू के पति प्रदेश रहले मेहरारू अपना राजा जी के लगे फोन लगा के कह तरी राजा जी ए राजा सब कर मरद देखत नहीं जब घरे चले आइले तू काहे इतना निर्दयी भइल बाड़ घरे आवे के कबो नामे नहीं खले मर्दा रोज रोज कहे आए में आए एक दिन मेहरारू के मोबाइले भूला गई अल्लाह कहां वहां अब जंगल में साख खोट करे मेरा क्यों न गिर गइल ओइ जंगल में खेता कोरी गिर गए गांव के मेहरारू के मोबाइल भूला गए सही कहीं हां त देवर के लगे गए रहे देवर जी हां भौजी आंटी ए आंटी ना भौजी खाली आंटी कही खाली चाहे भौजी कही एक गो चाय ओटिए कह दो ठीक ऑर्डर का है हो गल बनी हो अपना भैया के नंबर दे दे भैया के नंबर तो मिलिए जाए अपना तने मोबाइल देखे ना देखो हमें घर डिस्टर्ब चलता नहीं हमारा अच्छा। छोट भाई सल मोबाइल दे दे कौन कंपनी हो कोनो कंपनी के होके फोन लगला से जरूरी बाटे नौकटी कंपनी हो मोबाइल मिल गल ठीक बा हां लोग को मालूम नहीं के बता दे के खोले अंगूरी आई ए होकरा के दी तू धरा ले बुका तहार मरद गले बड़े हम धरा के का करब क्या तार मर्द ना हो क्या तू मर्द ना हो का हेलो ए देवर बबुआ का हो भौजी ई आगे से खुलेला कि पाछे से अरे बाप रे बाप ओगमे से अंगूरी आवा ना ये भौजी देखो तो हमरो मजा आई हाँ खुल गल नंबर बोली लिखो हाँ बोली 97 सूत के 97 सूत के 98 उठ के धरावो धरावो सूत के धरावो टिस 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 पुक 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 लो मोबाइल हक दे बैटरी बह गइल लागे मारे मोबाइल हो गेल हेलो नहीं मोबाइल बोटो बारे बैठ गइल बा मोबाइल तोर बुझा बिहात देखे ई मोबाइल चार्ज नहीं की का दूसरा मोबाइल ले ला नया मोबाइल दी दोसर मोबाइल दो नया मोबाइल दी हाँ ई निमन बा हां दोसर नंबर दी लिखो तो हाँ बोली यूपी 262 यूपी 262 आर आर 21 आर आर 21 61 62 डायल करो टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाओ उठाओ सर हेलो हेलो
हेलो। आप जिस भोक्ता से बात करना चाह रहे हैं कहीं और भगवा रहा है, कृपया आप भगवा के सो जाए, भगवाने के बाद कॉल करें। ए देवर बाबुआ रवा हमने से काई मजाक करतनी। अच्छा मजाक तारा से ना कर, तारा मौसी से कर। बात दोसर नंबर दी। अच्छा लिखो तो। हाँ, लिखो है बोका फोन के नंबर। वोडाफोन हाँ बोली। दाब दे लो। 91800 हाड़ी में 91 सहारी में 5 गो नंबरो भंडारी जी के गाड़ी में। गाड़ी में चार चाहे चक्का भंडारी में हेलो। टुस रुक जे टुस टुस होलो लो होलो लो उठाइए ना, होलो लो होलो उठाइए ना, होलो लो उठाओ। रेडियो नेपाल हो त पाइ को रुदमा भोजपुरी फिल्म गाना सुने भयो राति राम्रो राम्रो छ। हाम्रो नेपालमा चिङ चिङ टिङ टिङ पिङ पिङ गाना सुनन्छ। जा ए देवर बाबुआ ई तरहिंग बेचवा लेकिन नेपाल फोन द ले ले। टोपी अलग अलग लागल बा। दोसर नंबर दी जौन हमारे राजा जी से बात हो जाए। हेलो यहाँ होटल वाला ए एयरटेल लिखो इधर ई लग रो रो जाए। राजा जी बारे। हाँ बोली। 90061 90061 80 80 6 38 ओरिजिनल टुस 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 सुर फुर उठाइए ना हुर हुर उठाइए ना। तुर तुर उठाइए ना। हेलो। हेलो के हमारे राजा जी बोले तनी का। ना तारा बाबूजी के मजदूर। त फोनो अपना दादा ही करे बारे। ए राजा जी अरे कहा ना हमार गुह लक्ष्मी गिरी लक्ष्मी। रा गोड़ छुके गोड़ लागत। अरे जाई हो गोड़ पीछे पहुंच गेल बा का। लगे पहुंचल बा लगे। काई राजा जी जब से रवा बाहर गइल बनी कमाए विदेश अच्छा तब से रवा सफा हमरा के भुला गइल बा। आई बाप का भइल बा हो। कह तनी का भइल बा। हाँ। हाय फागुआ आवेला बा होली आवेला बा। हाँ। ए राजा जी रवा घरे रहती हाँ। आ दोनों आदमी हाँ। बाड़ी बाजका पुआ पकवान के साथे बनैती जा खैती जा। अच्छा ए राजा जी का हो अरे वो हमरा के होली में चोली में रंग लगाई। अरे पगली हम नु बाहर आइल बनी। अब बाबू हमर घरे में बा। सासुर से कोई रंग लगाएला। आ तो कसे बाजिका बनवा। अच्छा अच्छा वो बाजा बाजा बनावे। रवा आइन की ना बाहर से। आ तो जाए बाकी कुछ मीठ बोलो ना। अच्छा मुठ बोले के पड़ेगा। मीठ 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 बोला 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 मीठ बोला। ई राजा जी का बरखा जब पीसी सुखानी। अच्छा का बरखा जब पीसी सुखानी। अच्छा और रुपया कमा के का होई जब ढल जाई अरे जवानी। बाप रे बाप। बस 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 अब हम ट्रेन कटा के टिकट पर उधिया चल। ना बस माल- बस छाटे चलो। तू टिकट पर नत हो, तू मालगाड़ी के बोमा पर चढ़ के अब मेरा रुक तरी कि सबकर भतार सबकर मरद प्रदेश से घरे चले अइले। तू कतना निर्दयी बाड़ो।